नारकासुर बध ओ पारिजात हरण। वैवसुत मनु कहे अगस्ती को पूजा धूप दीप देई पूजा कले महाराजा आदि पर्व कहिले जे दिव्य रसवाणी तृपत होइला मन तब मुखु शुणी कुंडली बधंते कि चरित होइब तहिर विधान मते बुझाई कहिब। अगस्ती कहती तुम्भे बड़ ज्ञाविज्ञवंत सुर सावधाने मध्य पर्वर चरित नारकासुर को वध करी नारायण तही हरिले से पारी जात पुष्प पुण तहिर प्रस्ताव तोते कहिबी नृपति हेतु करी शुण हेला जे सन करिती नारका नामरे थिला एक दैत्य से दैत्यर बड़ बीज अटे अप्रमित स्वर्गे प्रसी सब भग्न करई असुर धरिले ता तेज देखी देव आखंडल आ समस्त देव को मेल करी पुरंदर निशा काले मिलिला से द्वारका नगर सत्यभामाकर पुरे विजे भगवान जाई इंद्र देवता कला दर्शन आश्री चरणे उचाली सिरे दे कर नमस्ते जगत बंधु जगत सोदर नमस्ते श्री कृष्ण रूप पृथ्वी राहोर असुर नाशने देव तोर अवतार कंस केशिना सकल अष्टम मूले पृथ्वीर भाराहर तुम्बे जबले आमे देवगण एबे शरण तोहर दुख दिया नारका असुर सकल देवता मिली एक मुख होई रोदन करती सर्वे प्रभु मुख चाहे पुणी पचारती ताकू कमल नयन देवताए शोक कर केवल कारण आसे असुर जे कार अंशे जात होई केड़े बलवंत से गरिष्ठ अटई केउ देश अटई जे ताहा वासस्थान केते कवल तावर केते तार सैन्य आपुणी पुरंदर कहे जोड़िबे निकर अवधान हेउ देव ब्रह्मांड ईश्वर सत्य जुगरे बेकारी ए सत्य जुगरे बोकारी नामे संवत्सर चैत्र शुक्ल अष्टमी तिथि गुरुवार से दिन स्वर्ग गंधर्वी मेनका अप्सरी आउ गंडू की नदी की सेउ गला स्नान कर आ विस्फोट नामरे थिला एक महारुष तप करुथिले सेही नदी तीरे बसी अपसरी तार स्नान सारी भावन असंगतरे थिले तार सहचरी गण अपूर्व सुंदरी से स्वर्ग अपसरी ताकू देखी मुनि हेले काम बाणे घारी असाष्टम होई मुनि पड़िले सेठारे ऋतस्फलित होइला पृथ्वी उपरे आए मंत्र देखिले अपसरी मुनि गोटी कोल करी ताकू जाई धइला साउटी मुखरे जल सिंचिण चिता ताकू कला अंग समर्पण करी रति दान दे ऋषिर संगे रहिला मेनका अप्सरी 3 दिन 3 रात्रे सुरती न सोई अपसरी संगे एउ सहचरी थिले निराश होइबा उड़ी स्वर्गपुरे गले रेतस्फलित होइला संध्या समय रे जाई न पड़िला पुणी भूमिर ऊपर छेरे तु पुरुष एक होइला कदात राबे पछाड़िला से कंपिला लगत सुरती शेष मेनका स्वर्गपुरे गला पुत्र घिनी महारुषि बनरे रहिला पुत्र कुलंती ऋषि सुणरे कुमर नव जुवार स्वरूप तु एही क्षणीधर ऋषिकर वचन जे अन्यथा नहिला
तक्षणे कुमारमणि युवक होइला संध्या समय जहु होइला करात तेणु राक्षस बुद्धि से होइला बाळुत कर जोड़ी मुनि की से प्रणिपात कला उत्तम स्थान रे मते रखसी होइला ताहा सुनी मुनि वर संतोष होइले कौशल दीपरे नेई ताकू ठाबले आ 84 सहस्र गगन दीप आयतन पाचेरी प्राय पर्वत रही बेड़ीण तहिर मध्यरे स्वच्छ जल अच्छी पूरी विश्वास योजन जे बे गभीर गभीर ताहारी आवर तहि मध्यरे अग्नि रही अच्छे सत्य योजन जाए शिखा एते किछि तहिर मध्य पवन सर्वदा संचरी 49 मुक्ति धरी रही अच्छी हेरी सेही दीपरे ताहाकू ऋषि देले स्थान देवपुआ गोचर से अज्ञम भुवन सेथिरे मध्य रहिला जाई निशाचर अपूर्व भुवन सुरे नाही पटातर आदेव गोचर जेनु धरे नाही काहू पसी एमंत स्थान ताहाकू देले महाऋषि गोचर ताहानु हई गोचर माया रे भियाण ଏହା करे मुनिवर भूमि रे उत्पन्न से होइला कजेनु भूत नारका बोली नाम देले तेनु अपूर्ते गल देले दंता करिवर बेनी खर्ब तुरंगम कही अगोचर बेनी दे आयुतर थ खर्ब सर्वरत्नमये आउ जेते सन्यतार कहित न हुए सेही स्थान को जीवाकू आउ पथ नाही शून्य असुर थाई चले रथ बाही हेमय दैत्य दुहिता नाम पद्मावती ताहाकू विवाह कला दैत्य कुलपति से असुर विद्ये पद्मावती गर्भरु सप्तपुत्र जात हेले सर्वे महामेरु विशोक अशोक पुणी मलय महिंद आवृक सुता वृक शुभा महिषा से केतु कुरु बिंद ए आदि दत्तक तेज कही न हुई बुलंती बुलंती दिग विजय कर सप्त भाई काली से सप्त भाई स्वर्गपुरे गले अमर भंडार सबू जुरी नेले दक्ष प्रजापति कन्या मोहर भगिनी अमूल्य रत्न कुंडल कने थिला बेनी 16 युद्ध करी मोर पुरे पशिले ताहार कर्ण कुंडल बळे काढ़ी नेले ए वरुणर छत्र स्वर्ग हे भुवनर थिला मते घौड़ाई ताहा बाहु बळे नेला राजा मानक दुहिता बळे आनी करी 1600 रहिछि एक ठाबे भरी एका बेले के ताहाकू विवाह बोली गोटिए घरे रखिछि ताकू बंदी करी 16 सहस्र कन्या एकू आरेक सुंदरी एका तोते चिंता करू अछंती श्री हरि सकल कथा गोचर ओटे नाथ तोते मुकी कहिबी न जानो कि जगन्नाथे हे बेलु बेल जुर कला अमर मंडल हरि नेला जेते थिले अमूल्य भंडार एतेक कही पड़िले पादे देव गणे आकुले डाकती देवे तोहर शरणे जय जय जगन्नाथ महिषा सागर भारा निवारणे नाथ अवतार तोर हे आम्भे स्वर्गे देवता हे तोर भृत्य जन कर अनुग्रह तुम्हे कमल लोचन तब कृपा बिंदु देही पूरा मानस शूद्र मुनि नित्य तब पादे करे आ
ଧରି ବଇଁ ପୁଣ ସକଳ ଦେବଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଘେନି ବଜ୍ର ପାଣି ଆସି ହରିଙ୍କ ପାଶୁ ବେଗେ ହୋଇଲା ମେଲାଣି ଦେବତାଙ୍କୁ ଘେନି ଇନ୍ଦ୍ର ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଗଲା ଏହି ମତି ସେଦିନର ରଜନୀ ପାହିଲା ନିତ୍ୟ କର୍ମମାନ ସାରି ଦେବ ଭଗବାନ ସତ୍ୟଭାମାପୁରେ ଯାଇ କରିଲେ ଭୋଜନର ଅନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଆଚମନ ସାରି କର୍ପୂର ତାମ୍ବୁଳ ଯହୁଁ ଭୁଞ୍ଜିଲେ ଶ୍ରୀହରି ସତ୍ୟଭାମାଙ୍କର ଭୁଜ ଧରି ଭଗବାନ ମନେ ସୁମରିଲେ ପ୍ରଭୁ ବିନତାନନ୍ଦନ ଯେ ଜାଣିଲେ ଧ୍ୟାନ ନିରପି ତାହା ଖଗେଶ୍ୱର ଧାତିକାରେ ମିଳିଲେ ସେ ଦ୍ୱାରକା ମଣ୍ଡଳ ଯହୁଁ ଶ୍ରୀହରି ଛାମୁରେ ମିଳିଲେ କୋ ଆସି ଦେଖି ତାକୁ ଦୀନବନ୍ଧୁ ବହୁତ ପ୍ରଶଂସୀ ସତ୍ୟଭାମାକୁ କୋଳରେ ଘେନି ଚକ୍ର ପାଣି ଗରୁଡ଼ କନ୍ଧରେ ବସି କଲେ ଶଙ୍ଖ ଧ୍ୱନି ଏ ଶୂନ୍ୟ ରହି ଦେଖୁଛନ୍ତି ତାହା ଦିଗ ପାଳେ ଗରୁଡ଼ ତହୁଁ ଉଡ଼ିଲା ଯାଇ ଅନ୍ତରାଳେ ନିରାକାର ବାସ ଜ୍ୟୋତିପୁର ନାମେ ଗ୍ରାମ ଶୂନ୍ୟରେ ମିଳିଲେ ଯାଇ ବିନତାନନ୍ଦନ ସହସ୍ର ଯୋଜନ ଅଟେ ସେହି ଗ୍ରାମସ୍ଥଳୀ ଦେଖି ହସନ୍ତି ତାହାକୁ ଦେବ ବନମାଳୀ ଯେ ଏ ଅଛଇ ଦୁର୍ଗମ ଗିରି ତାର ଚାରି ପାଶ ଗିରି ଅନ୍ତେ ଜଳ ପୂର୍ଣ୍ଣ ଗଭୀର ଶେଷ ଏ ଗ୍ରହଗଣ ରହିଛନ୍ତି ତହିଁ ବହୁ ପୁରୀ ବେଢ଼ନ୍ତେ ଏକା ଜଣକୁ ସହସ୍ର ଯେ ଚାରି ତହିଁର ଅନ୍ତେ ଦେଖନ୍ତେ ଅଛଇ ପବନ ବିନା ଇନ୍ଧନରେ ଶିଖା ଉଠେ ତିନି ତାଳ ଅଗ୍ନିର ଅନ୍ତରେ ପୁଣି ଅଛଇ ପବନ ପ୍ରଚଣ୍ଡ ହୋଇନ ସେହୁ ବହେ ଘନ ଘନ ରିପୁ ଦେଖିଲେ ଦୂରରୁ ବେଗେ ଯାନ୍ତି ଉଡ଼ି ପଡ଼ନ୍ତି ଜଳେ ଅନେକ ସୈନ୍ୟ ଯାନ୍ତି ମାଡ଼ି ଏ ତହିଁର ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତି ଅଛି ଦିବ୍ୟପୁର ନୀଳମେଘ ପ୍ରାୟ ଦିଶେ ଦେବ ଗୋଚର ଏହି ମତି ଯୁଗମ ଯେ ପୁରେ କଭିଆଇ ତହିଁର ମଧ୍ୟ ନାରକା ସୁର ଅଛି ରହି ହେଳେ ଜିଣିଲା ଦୈତ୍ୟ ଦେବତା ଅସୁର ଦେଖିନ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ ଦେବ ଚକ୍ରଧର ଗଦା ପ୍ରହାରିଲେ ନେଇ ଦେବ କି ନନ୍ଦନ ଦୁର୍ଗମଗିରି ସକଳ କରିଦେଲେ ଚୂନ हे जल नल आवर समीर घेनिन चक्र पेशी नाश कले देव नारायण तहु शंख शबद जे कले नर हरि सुभिला जे शबद दश दिग पुरी गरुड़ आगड़र दुआरे रही स्वर्ग को आवरी हीरो माने जगिथिले करे शस्त्र धरी हृदय होइला कंपमान ताहा करी शस्त्र मान हस्तरु जे पड़िला कझड़ी बिनता नंदन पृष्ठे बसी देव हरि नारकार सिंह द्वारे आवेगे जाई मिली अकर्मशिला प्राचीर थिला चारि दिगे गदावर पिटी चूर्ण कले ताहा बेगे शंख शब्दरे पूर्ण हेला दश दिग हे असुर ता शुणी पुरे पाए मने खेद दे जुगंत प्राय घोर शब्द जे शुणी असुर श्रेष्ठ बाहारे लेला से ही क्षणी सर्वत्र प्राय को आ पर्वत प्राय को तार दिशई शरीर निद्रा तेजी महावीर होइला बाहार त्रिशूल एक जे धरी अछि दक्ष करे उपमा देवाकु तार नाही ब्रह्मांड रे प्रलय काल नल ज्योति कु से जानी शूल एक हते धरी धाए वीरमणि ए गिरिबाकु एही क्षणी शपथ ब्रह्मांड पाटी विस्तारी असुरे गर्जे परचंड दूर थाई देखंती कृष्ण ताहा आगे गरुड़ मुखे पड़िला आसिकिना आगे दूरु धामई दत्त मरण न जानी देखी ताकु शंखनाद कले चक्र पाणी रेकार करी से हुकिरे करे गरजन पंच मुकुटता पांच शिरे शोभावन त्रिशूल हस्त रे घेनी अति गुरु रागे हे पिटिले से कोप भरे असुर रंगे शब्द जे पांच तुंडे कला परचंड नादपुरी उछुड़िला शपथ ब्रह्मांड दैतर तेज मूर्ति देखी नारायण सारंग धनुरे तहु चढ़ाइले गुण तीन गोटी बाण हस्ते धरी देव हरि तत्क्षणे नारकार उपरे प्रहारी आशा धरु मेघ
ପ୍ରଚଣ୍ଡ ହୋଇଣ ଅସୁର ଉପରେ ଯାଇ ସେହି ଶସ୍ତ୍ର ପଡ଼ି ମୋହ ଯାଇନ ପଡ଼ିଲା ଦୈତ୍ୟ ମୁହ ମାଡ଼ିରେ ତିନି ଧାର ହୋଇ ଯାଉ ବହଇର କତ ଚେତି ମହାବୀର ତହୁଁ ଧାଇଲା ତୁରିତ ପାଟି ବିସ୍ତାରି ତାକୁ ଗିଳି ମନ କଲା ତା ଜାଣି ବିନତା ପୁତ୍ର ଆଡ଼ ହୋଇଗଲା ଉଘାଇ ଗରୁଡ଼ ତାକୁ ଧରେ ଶୁନେ ଯାଇ ଚକ୍ର ପେଶି ନିରାକାରେ କମଳାର ସାଇ ନିଜ ପୁରରେ ଅସୁର ବେগে ଯାଇ ମିଳି ଲୌହ ଧନ ଏକ ଧରି ଧାଏ ମହାବଳୀ ପରବତା ନାମେ ସର ବସାଇ ଗୁଣରେ ତାହା করে ধরি দত্ত ধাইলা সত্বরে ধন ধরি বেগে সেই আচমন করি ধনু ধরি বেগে সেই আমন্ত্রণ করি বজ্র সর পেশি তাকু শ্রীকৃষ্ণ নিবারি এপরি বিন্ধিলে পাঞ্চ সর দেব হরি বাবল সর পেশি তা দৈত্য নিবারি রে हे लागिला उभय युद्ध अति गुरु टाण शून्य थाई देखुथांती ताहा देवगण कृतांत कसर घेनी देव जगन्नाथ विश्वरूप परकाशी बिंधिले तुरित कला मेघ बन प्राय दिशे सहस्त्र ज्योति ब्रह्मांड अंधार हेला कृतांत मूर्ति ताहा देखिल असुर करई विचार साधु साधु तो महिमा अटे क्षत्रिवर तहु सूर्यावर्त सर माइले श्रीधर निबारी न पारे दैत्य अंगे भेदी सर देहे घोटिला कसे ईश्वर जाई त्रैलोक्य खाइले सर असुर रक्त निशंके घोटिला कसे ईश्वर जाई त्रैलोक्य ए खाइला सर असुर रक्त निशंके तीन धार होई रक्त हे शिर भेदी पर्वत शिर रुकिबा बहु अच्छी नदी देखिन धाइले ताहा असुर सैन्य निरेकार बिंधिन जे बाण विच्छिन्न माइले निघात नामे सर देव हरि आदुर हूँ निबारिले से दत्त सर चारि जे शरीरे जहुआ घात पाइले असुर गदा घेनिल धाइले से धातिकार गरुड़ उपरे नहीं कले प्रहार घाय घुमाई पड़िला बिनता कुमर देखि ताहा जगन्नाथ ए तारे के दया कले शंख छुआई ताहाकू जीवदान देले जे ए जहु धइला विक्रम रूप पक्षीवर पड़िला ता पक्ष बाते ए सर्व निशाचर साधुल उल्लोल नामे बेनी सेनापति एहांक तुले सतुरी सहस्र पदाति गरुड़ पक्ष बाते के एकेड़े उड़ी गले 1200 योजन अंतरे पड़िले नारका दैत्य तुले 5 लक्ष हस्ती उड़ी जाई समुद्र रे पड़िले झटती हे देखना हरिया बर जेते सैन्य थिले शिमुड़ी तुला प्राय कह केड़े उड़ी गले जय शंख शबद दे कले देव हरि नारका दैत्य भुवने पड़िला कहुरी 7 पुत्र अटंती ता अति बलियार हे खंडा बड़ी घेनीण होइले बाहर पथे जानते बजाई टमक निशाण 5 सहस्र रथी थिले ताहांक संगेण आरे रे बोली डाकी युद्ध आरंभिले रथ घेनीण श्रीकृष्ण छामुरे मिलिले सप्तपुत्र तुले छंती 5 सहस्र रथी चारिदिगे बेढ़ी रही समर करहंती सर मानकर ज्योत्स्ना आबिदु तेज निजिणी श्रावण मासे जेमंत बरसई पानी बेड़ी सर्वे श्रीकृष्ण को आसर पीड़ा कले आबर समस्ते जाई ताहू बेढ़िले झिंक पक्षी जानी सर गरुड़ उपरे डेन नाराच माने अति पर खरे डाकिले जे आरे रे बोली जदुनाथ अग्निस्वर हस्ते घेनी बिंधिले त्वरित प्रलय काल प्राय घोटिला जे अग्नि भेटिले असुर सन पड़िले धरणी
400 ରଥକୁ ତୁଲେ ପଞ୍ଚପୁତ୍ର। ଏ ଶସ୍ତ୍ର ଛାଡ଼ି ଭୂମି ପରେ ପଡ଼ିଲେ ତୁରିତ। ଆଉ ବେନିସୁତ ଯେଣେ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ ସଂଗ୍ରାମ ଘୋର ଦେବାର ଦେଖିଣ ପଳାଇଲେ। ନାରକା ଯେ ପକ୍ଷବାତେ ଉଡ଼ି ଯାଇଥିଲା ବିକ୍ରମ ଗତି କରିଣ ସଂଗ୍ରାମେ ମିଳିଲା। ଦେଖି ନିରିଘାତ ବାଣ ମାଇଲେ ମାଧବ ନାରାଚ ପଡ଼ନ୍ତେ ରଡ଼ି ଛାଡ଼ିଲା ଦାନବ। ସରେ ସର ସମ୍ଭାଷଣ କରେ ତଳେ ବେନି ମହାଘୋର ଅନ୍ଧକାର ଘୋଟିଲା ଧରଣୀ। हे ସୂର୍ଯ୍ୟାବର୍ତ୍ତ ନାମେ ସର ବିନ୍ଧିଲା ଅସୁର ସେହି ଶସ୍ତ୍ର ତେଜେ ଫିଟି ଗଲା ଅନ୍ଧାର ରଜନୀ ଭାବି ପ୍ରକାଶେ। ଆଦିତ୍ୟ ମଣ୍ଡଳ ଶସ୍ତ୍ରେ ଶସ୍ତ୍ର ପଡ଼ନ୍ତେଣ କପେ ଆଖଣ୍ଡଳ ପ୍ରଳୟ ଅନ୍ତକ ଜାଣି କରନ୍ତେ ଶବଦ କମ୍ପିଲେ ପାତାଳବାସୀ ସ୍ୱର୍ଗେ ଦେବ ବୃନ୍ଦ କରନ୍ତେ ସଂଗ୍ରାମ ଦୈତ୍ୟ ତୁଲେ ଦେବ ସ୍ୱାମୀ। ସେ ସଂଗ୍ରାମ କପିଲେ କ ଭୁବନେ ଯେ ତିନି ଶବଦେ ସାଗର ଯହୁଁ ହେଲା କମ୍ପମାନ ଶୂନ୍ୟ ପୁରୁଷେ ଛାଡ଼ିଲେ ଦେଖି ନିଜ ସ୍ଥାନ। ଆରେ ଆରେ ବୋଲି କରି ଡାକଇ ଅସୁର କାହିଁରେ ମୁଢ଼ ପେଶିବି ତୋତେ ଯମପୁର। ସୁର ସୁର ଜିତ ବାନା ତୋର ଜଗତେ ତୁଛାର ପାମର ମତେ ଜିଣିବୁ କେମନ୍ତେ। ରହି ଯୁଦ୍ଧ ନ କରି ତୁ ଏଣେ ତେଣେ ଯାଇ ମନ ଜାଣୁ ମହିମା କିରେ ଦୈତ୍ୟ କୂଳ ରାହୁ। ଏ ଯହୁଁ କହୁ ସମର ଯେ କରେ ମହାଘୋର ତୀକ୍ଷ୍ଣ ସ୍ୱର ଏକ ପୁଣି ମାଇଲା ଅସୁର। ଦେଶନେକ ନିରିଘାତ ପଡ଼ଇ ଆକାଶୁ କପିଲା ସେ ଘନ ଘନ ଅସ୍ତ୍ର ଆସୁ ଆସୁ। ଗୋବିନ୍ଦ ବିନ୍ଧିଲେ ନାରାୟଣ ଶସ୍ତ୍ର ଘେନି ଘୋଟିଲା ସପ୍ତ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସେହି ବ୍ରହ୍ମ ଅଗ୍ନି। ଦେଖିଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ ଦୈତ୍ୟ କୁଳେଶ୍ୱର ଆପନଗା ନାମେଣ ଶସ୍ତ୍ର ଧଇଲେ ହସ୍ତର ଯେ ଆମଞ୍ଚି ବିନ୍ଧନ୍ତେ ତାହା ଆକାଶେ ଘୋଟିଲା। ଗରୁଡ଼କୁ ଦେଖି ପୁଣି ଅନ୍ତର ହୋଇଲା ଶ୍ରୀହରିଶର ପ୍ରଳୟ ଅନ୍ତକ କି ଜାଣି। ଏ ପଡ଼ନ୍ତେ ଅସୁର ଅଙ୍ଗେ ଲୋଟିଲା ଧରଣୀ ବେନି ସେନାପତି ଆସି ହେଲେ ଅନୁଆଗୁସାର। ରାଜାଙ୍କୁ ପଛ କରି ସେ କଲେକ ସମର କଲେକ ସମର ତକ୍ଷଣେ ଚେତନା ପାଇ ଦୈତ୍ୟ କୁଳେଶ୍ୱର ହସ୍ତରେ ଘେନିଲା ଏକ ବୃହତ୍ ପ୍ରସ୍ତର। ଏ ଭୂମି ଛାଡ଼ିନ ଶବ୍ଦ ଶୂନ୍ୟ ଭୂମି ଛାଡ଼ିନ ଶବ୍ଦର ଶୂନ୍ୟକୁ ହିଁଗଲା। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉପରେ ଯାଇ ନ ପଡ଼ିଲା। ଏ ତହୁଁ ଆଡ଼ ହୋଇ ଚାଲିଗଲେ ଯଦୁବୀର ବାବଲ ପେଶି ଛେଦି ଦେଲେ ସେ ବଡ଼ ଶବ୍ଦର। ଏ ପୁଣି ଭୂମି ରତ ହୋଇ ଉଠିଲା ଅସୁର ଲୋହମୟ ଧନୁ ଏକ ଧଇଲା ହସ୍ତର। ନିରେକାର ଶବଦରେ ଜମ୍ବୁ ନାମେ ସହର ପ୍ରହାର କଲା ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉପର। ଶ୍ରୀକରେ ଚକ୍ର ଘେନିଳ ଦେବ ଭଗବାନ ଅସୁର ସର ଦୂରରୁ କରିଦେଲେ ଚୂର୍ଣ୍ଣ। ଜଗନ୍ନାଥ କରେ ଧରି ନୀଳ ନାମେ ସର ଜଗନ୍ନାଥ ସରେ ଧରି ନୀଳ ନାମେ ସର। କୋପେ ପ୍ରହାରିଲେ ତାହା ଦାନବ ଉପର। ରକତେ କର୍ଦ୍ଧମ ହେଲା ଅସୁରଙ୍କ କାଏ ଦିଶିଲା ଦେହ ତାଙ୍କର ମନ୍ଦାରର ପ୍ରାୟ ଖେଚରୀ ନାମେ ସରର କୋଟି ସୂର୍ଯ୍ୟ ଜ୍ୟୋତି। ଶେଷରେ ଧସିଲେ ବହୁ ସୈନ୍ୟ ଯଦୁପତି ଆମଣାର କର୍ଦ୍ଧମ ହୋଇଗଲା ବସୁମତୀ। ଗୋଟିକ ପରେ ଆରେକ ପୁଣି ପଡୁଛନ୍ତି ତା ଦେଖି ନାରକ ସୁର ବହୁ କ୍ରୋଧ କଲା। ବଜ୍ର ଶକତି ଘେନିଣ ଏଗୁଣେ ବସାଇଲା ହେ ମନ୍ତ୍ରୀଣ ସ୍ୱରକୁ ସେହି କହେ ତିଆରି ହୀନ। ଯାଇ ତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପ୍ରାଣ ବେଗେ ଘେନ ଚଳିଗଲା ସର ପୁଣି ଘୋଟିଲା ଅନ୍ଧାର। ଶୂନ୍ୟରେ ପଡ଼ିଲା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉପର ଚୌପାଶେ ପଡ଼ିଲା କ ଯାଇ ମହାସର। ଗଳି ନ ପାରିବି ନ ତାହା ପୁତ୍ର
रहे स्थिर देहे ता देखि जगन्नाथ श्री करे चक्र घेनी दानव सर छेदिले आदुरु चक्र पाणी गरुड़ पृष्ठ ओह्लाई बेगे जगन्नाथ चक्र करे घेनी देव आदाले भूमिगत पंचजन्य शंखनाद करी भगवान गोड़ाई माइले तहु असुर सैन्य देखिण नारकासुर ए आगे ओ गालिला धनु पकाइन एक गदा जे माइला अरे अरे गरुड़ बोलिना गदा तोरी तोहर मांस करी आज पोड़ा बली श्री जगन्नाथ बोले शुण रे असुर आघी जंतुपति पांजी আজি जंतुपति पांजी पोछिला तोहर या कहू कहू दैत्य ए गदा प्रहारिला जगन्नाथ ऊपरे से गदा पड़िला बेगे अंगडा ढाली देले आदेव बन मारी चक्र घेनी पिटिले दैत्य वक्षस्थली चक्र पड़िला लताए एताकू न काटिला महाघोर रड़ी एक असुर छाड़िला देखी जगन्नाथ हेले कोपे खर खर ए पुणी ही पिटिले नहीं तार वक्ष स्थल जे वस्तु छुटी गदा तार भूमि रे पड़िला निशस्त्र होइबेनी भुज तोलिण धइला जे हे धामई से घोर नाद करी महावीर पदा घात रे कंपिला शपथ सागर देखती देवता माने शून्य सर्वे मिली पुणी चक्र पेशंती देव बनमाली सशस्त्र विघाते सेहु हेला बेनी खंड रड़िए छाड़िला पुणी कंपिला ब्रह्मांड बासवर वज्र जेन्हे आझड़े गिरी शृंग छाड़िले दैत्य पड़िला तार मृत्यु पिंड ए पिचार मर पितार मरण वार्ता शुणिबे निशुत पितृ रिपुनाश लागी हेले उपगत नाना शस्त्र मान करे दैत्य मान घेनी पुणी साजिले सेहु असुर सैनी सेनापति माने बेगे होइले को आगे नारका असुर सुत होइबे निभागे बसु अरुण ए दुई भाई पुणी थिले बेनी भाग होई सेहु युद्ध आवरिले आवरसंती बाण मान जलधारा प्राय पड़ती नाराच मान गोविंदर काय सहस्र रथी युद्धंती एक मुख होई देखी गोपीनाथ करे सारंग धनु नहीं जे अरे रे असुर बोली करी डाक दंती तीक्षण नाराच मान मंत्रिण बिंधंती आसु तीक्ष्ण नाराच मान बंजा मंत्रिण बिंधंती घोटिला नाराच जाई असुरंक देहे पड़िला असुर बल असुरंक प्राय रड़ती गड़ती पुणी लोटती धरणी आर कते करधम हेले नाराच सैनी जेते बेले सैन्य बेनी भाग होई गले नाराच के संजीवनी पुरे से हु गले समस्त भुज चरण भूमि परे लोटी असाष्टम होई सर्वे धूली जे साउंती मेदिनी करधम हेले मरार गहले श्रीकृष्ण कबाणे सर्वे लोटिले भूमि रे बेनी सेनापति ताक दूरु होइथिले धाई जाई समर बेगे आवरिले 80 सहस्र ताकर अछि जग आगज जुथ जलदी मन थरु से होइले जात रे आकुहुरीर स्वरूप से दिसे ताक काए गर्जन करिल गजे धामती निर्भय माहुते बसी अछंती ताकरी उपरे अंकुश आघाते गज धामती सत्वरे नारायणी नारकार आ पुत्र पूजे घेनिण मध्यरे नाद करिण मिलिले श्रीकृष्ण छामुरे बेढ़िले कुंजर बल कृष्ण अप्रमित ताहकु देखिले नयनरे पद्म नेत्र आकृत केशी दत्त पुत्र हटे
সৌঘন দেহে অঙ্গবল ঘেনিন সে সাজিলা সৈন্য আয়া শুনিন বিলঙ্ক দেশ মহিপতি অগস্তিଙ୍କ চরণরে কলা কভকতি ভৌমুনি কহিলে কৃতকেশীর নন্দন সে কৃপা হইলা নারকার রণস্থান ସେଥିର ଚରିତ ମତେ କହ ମହାମୁନେ କହନ୍ତି ଅଗତି ଶୁଣ ବିଲଙ୍କ ରାଜନେ ଏକ ମନ ହୋଇ ତୁମ୍ଭେ ଶୁଣ ନରପତି କୃତକେଶୀ ନାରା ରାଜାର ଦେ କେଶନ କରିତି ପୂର୍ବେ ସୁମତି ନାମେଣ ହେଲା ସମ୍ବତ୍ସର ମାଘ ସପ୍ତମୀ ପୁଣି ତିଥି ଗୁରୁବାର ସେଦିନ ନାରକାସୁର ମୃଗୟାକୁ ଗଲା ସୁମନ୍ତ ବନେ ଯେ କୃତକେଶୀକୁ ଭେଟିଲା ଘେନି ବନେ ଅଙ୍ଗବଳ ହେ ସେ ହୁଏ ନିରାହେ ମୃଗୟା ବିନୋଦେ ରହି ଥାନ୍ତି ନିର୍ଭয়ে ବେନି ଥାଟ ମିଳନ୍ତେ ଅଗମ୍ୟ ବନର ବେନି ରାଜା ମଧ୍ୟ ତହିଁ ଲାଗିଲା ସମର ନାରକା ଅସୁର ଯେହୁ ଅଟେ ମହାବଳୀ କୃତକେଶୀ ରାଜା ସୈନ୍ୟ ପଳାଇଲେ ଦଳି ଶପଥ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମର ହୋଇଲା ହାରିନତେ ସେ କୃତକେଶୀ ରଣ ଉପେଖିଲା ଅସୁର ସଙ୍ଗେ ପ୍ରୀତି ଆରମ୍ଭିଲେ ବେନି ରାଜା ପରସ୍ପର ମୈତ୍ର ହୋଇଲେ ଯେ ଯାହାର ପୁରକୁ ଯେ କଲେ ଗମନ ହେତୁ ଅନନ୍ତରେ ପୁଣି ଗଲା କିଛି ଦିନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଦୋରେହା ଏ ହୋଇ ସତ ଧନୁ ଯେଉଁ କାଳେ ପଳାଇଲେ ଦ୍ୱାରକା ଭୁବନୁ ଯେ କୃତକେଶୀ ରାଜାର ଯେ ପଶିଲା ଶରଣ ତାହା ଜାଣି ଦୀନ ବନ୍ଧୁ ମିଳିଲେ କପୁଣ ଗୋଳ ଯୁଦ୍ଧ କରି ହରି କୃତକେଶୀ ନାସି ଆଗକୁ ସେ କଥା ତୋତେ କହୁଛି ବିଶେଷ ପିତା ନିଧନରେ ପୁତ୍ର ରାଜ୍ୟ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଲା ସୌଘନ ନାମେ ପୁତ୍ର ପଳାଇଲ ଗଲା ନାରକାସୁର ଭବନେ ପ୍ରିୟ ଭାବେ ଥିବା ପିତା ଶତ୍ରୁ ବୋଲି ଜାଣି ପୁତ୍ରକୁ ଅଇଲା ଏ 95 ସହସ୍ରତାର ଥିଲେ ଅଙ୍ଗବଳ ଘେନିଣ ମିଳିଲା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଛାମୁର ରେରେକାର ଶବ୍ଦ କରି ଗର୍ଜନ୍ତି ଗର୍ଜନ କରଇ ଧନୁ ଧରି ସର ସନ୍ଧି ଆକର୍ଣ୍ଣ ଟାଣଇ ମୁଣ୍ଡା କଇ ମୋର ବାଣକୁ ସମ୍ଭାଳ ପିତାର ବୈରୀ ଯେଣୁ ଶତ୍ରୁକୁ ମୋହର ଯେ ଏତେ କାଳେ ଦୈବରେ ଭେଟାଇଲାଣି ଆଜ ଏ ମାଂସ ଖାଇବ ତୋର ଗୋସାମଣି ଏ କଥା ଶୁଣି ହସନ୍ତି କୃଷ୍ଣ ମନ ମନ ଶୁଣ ତୁରେ କୃଷିକେଶ ରାଜାର ନନ୍ଦନ ତୋର ପିତା ଏକ ଦିନେ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଗଲା ତାହାର ଆଜ ତୋତେରେ ସାଙ୍ଖଳା ପଡ଼ିଲା ପିତାର ସାଙ୍ଗରେ ଏବେ ବସ ସ୍ୱର୍ଗେ ଯାଇ ଏବେ ତୋର ମନରେ ହୋଇଲା ତ ନଈ ଏମତ ଭେଟ ହୋଇନ ସେହି ବେନି ଥାଟ ଲାଗିଲା ସମର ଦେ ଅତି ମରାଟ ବଜ୍ର ଶକତି ଅସୁର ଗୁଣରେ ବସାଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଉପରକୁ ବିନ୍ଧେ ରୋଷ ବହି ତାହା ଦେଖି ଦିନ ବନ୍ଧୁ ଶଙ୍ଖ ଧ୍ୱନି କଲେ ସାରଙ୍ଗ ଧନୁ ଧରି ଦୃଢ଼ ମୁଷ୍ଟିରେ ରହିଲେ ତେଜ ବିରାଜଇ ତାଙ୍କ କୋଟି ସୂର୍ଯ୍ୟ ଜିଣି ନୀଳ ଜିମୁତେ ଉଦୟ ହେଲା କି ଧରଣୀ କୋଟିରେ କୋଟି ମେଖଳା ଥାଇ ପୀତାମ୍ବର ହୃଦୟରେ ଶୋଭା ପାଏ ହେମ ପଦ୍ମମାଳ ଏ କର୍ଣ୍ଣରେ କୁଣ୍ଡଳ କିବା ରବିଙ୍କର ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା କପାଳେ ଶୋହେ ତିଳକ ପୁଣି ଗୋରୋଚନା ଅପୂର୍ବ ମୂରତି ପ୍ରଭୁ ଦେବ ଗୋଚର ଶୂଦ୍ର ମୁନିର ଭକତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପୟର ଯେ ଝଙ୍କଡ଼ ବାସିନୀ ଶ୍ରୀ ଶାରଳା ଚଣ୍ଡୀଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ପାପ ଭାରା ହେଉ ଖଣ୍ଡି ମାଗ ମୁହିଁ ଆଶ୍ରା କରି ରହିଅଛି ତୋତେ ଏହି ସଂସାର ସାଗରୁ ତରିବା କେମନ୍ତେ ମଧ୍ୟ ପର୍ବର ଏହୁ ଯେ ଅପୂର୍ବ ଆଖ୍ୟାନ ଶ୍ରୀ ଶାରଳା ଦାସେ ନିଜେ করই লিখন
ଦିଅ ମଧ୍ୟ ପର୍ବ କରିବି ଭକତି ବୈବସ୍ୱତ ମନୁ ପୁଛା କଲେ ଅଗତିକି କେବଳ ସ୍ୱରୂପେ ଯୁଦ୍ଧ ହୋଇଲା ଏଣିକି କହ ମହାମୁନି ସେହି ଅପୂର୍ବ ଆଖ୍ୟାନ ଶରୀର ନିର୍ମଳ ମୋର ଆକର ତହୁ କୁଣ କହନ୍ତି ତୁମ୍ଭ କୁମ୍ଭ ଋଷିଙ୍କୁ ଆସୁତ ପର ଶଶି ଏକ ମନ ହୋଇନ ତୁ ଶୁଣ ସୋମବଂଶୀ ନାରକାର ସୁତ କୃତ କେଶିର ନନ୍ଦନ ଏହାଙ୍କର ତୁଲେ ରଣ କଲେ ମଘ ଭଗବାନ କୃତ କେଶିର ନନ୍ଦନ ନାମ ସୌଘନ ଶକ୍ତିଏ ମାଇଲା ଜଗନ୍ନାଥ ଉପରେଣ চলিলে শক্তি বেগে এ করি ঘোর নাদ দূর ছেদিলে চক্র পেছি দেবরাজ বা হাবড়া নামেন সর গুণরে বসাই বিন্ধিলা বিনতা সুত উপরকু চাহি চলিগলা কোনারাচ অতি পরচণ্ড হাবড়া হাবড়া গলা গরুড় পরে যাই কাণ্ড হে ঘুচি গলা বই নতেজ 60 যোজন সম্ভালি ন পারিলা সে সররতে জন আপলক মাত্রে সে তহু যুদ্ধে আসি মিলি দক্ষিণ কোপ করিলে প্রভু বনমালী বজ্র শক্তিয়ে দেব গুণরে বসাই বিন্ধিলে গোপীনাথ অসুরଙ୍କୁ চাহি চলিলা নারদ জিনি আদিত্যଙ୍କ জ্যোৎস্না কাটিলা কৃত কেশি নন্দন রোডেনা রথ সহিত সারথি মুন্ড গটি হানি ছিড়িল শির পুଣି লোটিলা ধরণী এক সরে গদা ঘেনি অসুর ধাইলা পাটি বিস্তারিণ নিরি ঘাত রড়ি কলা তা দেখিল কস্তুরী বাণ দেব ঘেনি অসুর পরে বিন্ধিলে ধনুর্গুণ টানি দে প্রচন্ড শবদ করি সেই সর গলা কৃতকেশী নন্দন রঙ্গ উড়ি কাটিলা আবর যেতে কজহি সৈন্য গণ থিলে পাশুপত নারাচরে সর্বে নাশ গলে নিরাকার বেনি সুতে বেনি ভাগ হই নারকার বেনি সুতে বেনি ভাগ হই আজ যুদ্ধ করুଥିଲେ দুহে শ্রীকৃষ্ণକୁ চাহি দেখি তাকু দিন বন্ধু মহাকোপ কলে সহস্রে নারাচ নেই গুণে বসাইলে রথিকে প্রতি সগদে এ 5 বাণ মারি স্বর্ণ প্রতি কাণ্ডে কাণ্ডে হে মাইলে শ্রীহরি পড়িলে দত্ত ছিড়িলা তাক স্নেহামান এ পুଣି পেশিলে সতে কো বাণে ভগবান নারকা অসুর সুতে যুদ্ধ করুଥିଲେ বিষম আঘাত পাই এ ছাড়ি পড়াইলে অন্য বলি যে বড় সুত থিলে তার খণ্ডে দূরকু যাইল কলা বিচার অবশ্য মরণ আম্ভ টই নিয়ত রণদাগ হইଅছি এড়ে পড়াছে পরাপত পড়াই গলে বৈরি নিউন দেখিব যে সম্পদ আবর সকল নাসিব যে এতে চাহিন বাহুরিণ বিজে কলা রত্নময় রথে চড়ি সমর মিলিলা শকতি এক ধন্য গুণরে বসাই গর্জি ঘোর নাদ করি অসুর তনয় ঘোর শপথ করিল শক্তি চলি গলা শ্রী জগন্নাথ দেবଙ୍କ উপরে পড়িলা সে শকতি প্রহারণ দেব ভগবান গরুড়রে বসিলে নিশ্চল হইল ফুল মন্ডা এক স্নেহে আনিজ করে ধরি কুঞ্জর উপরে নেই দেশনে প্রহারী শ্রীকৃষ্ণ পরে শপতি দেশনে কবাজি বেনিখণ্ড হইবে গে পড়িলা কভাজি পুনি ত্রিশূলে ধরি রে কার করি পিটিলা নেই তাহাকু শ্রীকৃষ্ণ মৌড়ি শুনে থাইল দেখিলে শুনে থাইল দেখিল তাহা সুরেশ্বর চক্র পেশি তাহা ছেদ করে চক্রধর পুনি আউ থরে চক্র পেশিলে শ্রীহরি কাটিলে অসুর মুন্ড বেনি খণ্ড করি রত্ন মুকুট বড় বিরাট কুণ্ডল ভূমি পরে ছিড়ি পড়ি দিছিলা সুন্দর বাহাকার শবদ যে অন্তপুরে পড়ি হাহাকার শবদ যে অন্তপুরে পড়ি নারক
ଟଙ୍କାର ବଧୂମାନେ ଘୋର ରବ କରି ଯେ ଶୂନ୍ୟ ଥାଇ ଦେବଲୋକେ ତାହା ଦେଖୁଥିଲେ ଅଧା ସ୍ୱର୍ଗେ ରହି ଜୟ ଜୟ ଶବ୍ଦ କଲେ ଶୂନ୍ୟରୁ ଯେ ପୁଷ୍ପବୃଷ୍ଟି କଲେ ଦେବ ରହି ତ୍ରାହି ତ୍ରାହି ଶବଦରେ ଦିଶିରେ କର ଦେଇ ଏ ଭୂମି ନବ ରୂପ ଧରି ଦଚପୁରେ ଥିଲା ପୁତ୍ର ନାତି ମାନଙ୍କର ମରଣ ଶୁଣିଲା ରେ সকল সম্পদ তহু সঙ্গতরে ঘেনি শ্রীকৃষ্ণ যাইল সেহু ভেটিলে কামিনী হিরণ্যর রত্নমালা অমৃত কুণ্ডল বরুণর দণ্ড ছত্র ঘেনিল বাহার বনমালী এক করে ধরিল কামিনী শ্রীকৃষ্ণ গলে তাহা লম্বাইলা আনি সুবর্ণ থাড়িরে যহু সর অর্ঘ্য ঘেনি অভয় পাদ পদ্মরে পূজিলা রমণী পুଣି বেনি কর যোড়ি বলই বচন তুম্ভে অটে প্রভু দেব দেব ভগবান শঙ্খ চক্র ধারী তুম্ভে গরুড় বাহন শরণ রক্ষণ দেব পতিত পাবন জয় জয় জগন্নাথ দত্ত নিবারণ ভক্ত জন রক্ষণ দুঃখ বিমোচন পর উপরে যে তুম্ভে দেব অট সিনা হে চারি খানি পাতাল যে জগত মোহনা পালন সময় তুম্ভে বহি থাও তম পূজিবা কালে তুম্ভে বহর জগুণ এবে তুম্ভ পাদে মুহি পছিলি শরণ নারকাসুর পুত্র কুরখ নারায়ণ তুম্ভ পাদ পদ্মে নাথ নাথ ছই যে সই চির কমলরে মোর বেনি কর দেই এহাকে তু এবে রক্ষা কর জগন্নাথ ঘোড়া হয়ে ভূমি রেখ জন পদ্ম মুখ ভূমির বচন দেব ক্রোধ পেখিলে অভয় বর নারকা পুত্র শিরে দেলে আবর তাহাকু রাজে রাজপণ দেলে সুবর্ণ মুকুট শিরে নেই পিন্ধাইলে রাজার নগরে তহু যাইবি যে কলে পাত্র মানত্য গণে বেগে অনাইলে যে আহারা যাহার অধিকার দেই জগন্নাথ ছত্র ধরাইল তাকু কলে পুরুষার্থ তহু অন্তপুরে দেব পশিলে কজাই গজ কন্যা মানে তহি ছটি বন্দী হই এ কন্যা করবন্দী ঘরে মিলি পদ্ম নেত্র 16 সহস্রাবর ছটি এক শত শ্রীকৃষ্ণকর রূপকু চাহি সর্বনারী দেখিলে আগে কুয়ারে ক হইয়া গোসরি হে জন্মলোচন মোহন পুরকু যে দেখি পলকন পরে সর্বে চাহাতি নিরিখি জড়িত হইল সর্ব চিত্ত বামুবাণে নপারতি চালি কেহু ভেড়ায় চরণে চিত্ত নিচল করিল চাহাতি যুবতী দৈপদে সম্পাদন কলাণী পতি হুড়হুড়ি দেই তহু সকল কামিনী শ্রীকৃষ্ণক পাদ তলে হেলে পরমাণী অপূর্ব সুন্দরী পার্বতীଙ୍କ অংশে জাত ধরিলে সে রূপ গুণ দেখি পদ্মনেত্র পূর্ব পশ্চিম আবর উত্তর দক্ষিণ চারি দিগরে রাজাଙ୍କୁ অসুর জিনিন সেମାନଙ୍କ দুহিতা আଣି ভুজ বଳେ নগরে রখিলে বিভা হে হেব এক বেলে কন্যা এছতি শ্রীকৃষ্ণ ছামুরেণ রহি চরণ ভূমিরে লোটি শিরে কর দেই নমামি জগত বন্ধু জগত সোদর নমামি দ্বাপর দেব কৃষ্ণ অবতার হে খল বিনাশন দেব কৃষ্ণ অবতার ভো দেব করুণা করি আম্ভଙ୍କୁ ধর আম্ভে মানে তো নিরেখ হে অট স্ত্রী গণ শ্রীচরণ তলে প্রভু রখিবা শরণ জয় ধম উদ্ধারিলে তহু নারায়ণ জয় শব্দ উদ্ধারিলে তহু নারায়ণ বেড়িলে আকাশে জেনে চন্দ্রে তারা গণ তাহা দেখিল শ্রীকৃষ্ণ
দ্বারকাপুর গমন গো কর হে মুহি মনোরথ সিদ্ধ করিবি তুম্ভর এতেক বলিণ তহু নন্দর নন্দন নারকাসুর যেতে অপূর্ব ধন হে 80 সহস্র সেঠানে থিলে কুণ্ডর হরাবত হস্তি কি যে মর্তে অবতার অসুরপুরে অপূর্ব লোভ থিলা যেতে দ্বারকাকু ঘেনি গলে কন্যাক সহিতে তং দেব জগন্নাথ গরুড় আরোহী বর্ণ ছত্র অমৃত কুণ্ডল কুনেই কলেক শোকু কটকাই ভগবান চল যাতে শঙ্খ শব্দ হুয়ে ঘন ঘন শুনে রহি দেব লোকে তাহা দেখুଥିଲେ স্বর্গকু গমতে সর্বে পথরে ভেটিলে অদিতিଙ୍କ নরবରରେ যাই দেব হে বেগে পশি অমৃত বচন দেব কহନ୍ତି বিশেষী অমৃত কুণ্ডল বন মালা থিলে নেই অদিতিଙ୍କ করে তাহা সমর্পিলে তহি দেখিল অদিতি দেবী সানন্দ হইলে শ্রীকৃষ্ণ আসନରେ নেই বসাইলে সচী দেবীଙ୍କ সহিতে দেব পুরন্দর আনন্দরে পূজা কলে শ্রীকৃষ্ণ পয়হর দেবলোক মানে তহু ছামুরেণ মিলি স্তুতি পাঠ কলে সর্বে করপত্র যোড়ি জয় জয় শ্রীকৃষ্ণ হে প্রসন্ন মূরতি তুম্ভে পঞ্চলার সিনা অটে 1200 তুম্ভে সঞ্চিলারু সিনা অটে 1200 যুগকু যুগনাথ দে অবতার তোর অসুর বিনাশী দেব গণে রক্ষা কর রে হে কংস কেশি কুনা আসিল অষ্টমূল মূলে গোবর্ধন তোলি থিল গোপীঙ্কর ছলে দাবানল ভক্ষণ কালীয় নাশন নিগুঢ় বন্ধনু মাতা পিতা উদ্ধারণ নারকা সহিতে থিলে দৈত্য গণ যেতে মারি রখিল দেব গণকু যদুনাথে আর 33 কোটি দেবতা ছামুরে মিলিল জয় শব্দ পঢ়ନ୍ତି স্তুতি স্তোত্র মান আ সন্তোষ হইল যহু প্রভু দেব রায় মেলানি মাগিলে দেব অতিথিଙ୍କ পাশে আ সন্তোষ করাই তাଙ୍କୁ দেব ভগবান দ্বারকাপুরে চলিলে গরুড় চঢ়িল সঙ্গতরে ছতি ତାଙ୍କ ସ୍ୱାଧୀ ସତ୍ରାବତୀ ତାହାଙ୍କୁ ଘେନି ବାହାର ହେଲେ ଯଦୁପତି ପଥେ ଯାଆନ୍ତେ ନନ୍ଦନ କାନନରେ ମିଳି ଶୂନ୍ୟ ପଥରେ ଗରୁଡ଼ ଯାଏ ପକ୍ଷ ଚାରି ନନ୍ଦନ ନାମରେ ବନ ଅଟେ ଯେ ହୁଗୁଣ ନାନାଦି ବୃକ୍ଷ ଦହିରେ ଦିଶେ ଶୋଭାବନ নানা বর্ণে পুষ্প তহি পারিজাত বন গন্ধ প্রকট ঈশ্বর গর সর্বস্থান পুরে পুরী আ পৃষ্ঠে পরিপূর্ণ সেই হে পারিজাত বন তা দেখি নেবাকু বলে সত্যভামা মন স্বামীଙ୍କ মুখକୁ চাহি বলে সত্যা সতী শুন হে দেব অনন্ত ব্রহ্মাণ্ডর পতি মর্ত্যপুরে নাহি দেব পারিজাত বন রূপিব নেই স্বর্গ পুরু পবন এতে বলি তহি দেবী শিরে কর দেই শ্রীকৃষ্ণଙ୍କ চরণরে প্রণিপত্য হই তাহা শুনি জগন্নাথ গরুড়କୁ চাহি রহ পক্ষীরে নন্দন বনে আম্ভে যাই আজ্ঞা পাইল গরুড় শূন্য দুঃখ শিলা নন্দন বন নিকটে যাই মিলিলা গরুড় পৃষ্ঠ উত্তরি দেব কি নন্দন তোটা ধরে বিজে কলে শ্রীমধুসূদন লক্ষেক গন্ধর্বে তহি তোটা রখিলে শ্রীকৃষ্ণକୁ ଦେଖିବେ গে পথ নিরোধিলে রে হে কাহির মানবা পশু তোটারে তু যাই তোহর মনরে কিছু ভয় ভ্রান্তি নাহি ইন্দ্র রাজা তুম্ভ আম্ভে ইন্দ্র রাজা দূত আম্ভে তোটা
ଏକା ରଖିଥାଉଁ ତାହାର ବିନା ଆଜ୍ଞାରେ ପ୍ରବେଶୀ ନ ଦେଉଁ ତୁ କେବଳ ଭରସାରେ ପଶୁରେ ମାନବ ରହ ରହ ବୋଲି କରି ଓଗାଳିଲେ ସର୍ବ ତାହା ଦେଖି ଜଗନ୍ନାଥ ବୋଲନ୍ତି ବଚନ କହ ଯାଇ ତୁମ୍ଭେ ବେଗେ ରାଜାର ଆଗେଣ ଏତେ ବୋଲି କରି ପ୍ରଭୁ ପଶିଲେ ଧସାଇ ପୁଣି ହିଁ ନିରୋଧ କଲେ ଗନ୍ଧର ବେଜାଇ ଆରେ ଆରେ ବୋଲି କରି ପୁଣି ହିଁ ଡାକିଲେ ତାହା ଦେଖି ଦେବ ଯଦୁପତି କୋପ କଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କୁପିତ ହେବା ଜାଣି ଖଗବର ଡେଣା ବିସ୍ତାରି ବାହିଲେ ବିନତା କୁହର ପକ୍ଷବାତେ ଗନ୍ଧର୍ବ ମାନେ ଉଡ଼ିଗଲେ ଲକ୍ଷେ ଯୋଜନରେ କେହୁ ଦିଲକ୍ଷେ ପଡ଼ିଲେ ତୋଟା ଭିତରେ ପଶିଲେ ଦେବ ଭଗବାନ ଲୋଡ଼ନ୍ତି କେଉଁଠି ଅଛି ପାରିଜାତ ବନ ପାରିଜାତ ବନ ଚନ୍ଦ୍ର ରାଜା ଆଗେ ଯାଇ କହିଲେ ଡଗର ଶୁଣ ହେ ଶଶୀପତି ସ୍ୱର୍ଗ ଠାକୁର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପ୍ରଭୁ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଆସୁଥିଲେ ଆସନ୍ତେ ନନ୍ଦନ ବନେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ସତ୍ୟଭାମାଙ୍କ ବଚନେ ପାରିଜାତ ବନ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଘେନି ଯିବେ ପୁରୁଷ ଉତ୍ତମ ତୋଟା ଦ୍ୱାର ଦେଶ ପ୍ରଭୁ ମିଳିଲେ କଯାଇ ଜାଣିନ ଗନ୍ଧର୍ବ ବଳ ନିରୋଧିଲେ ତହିଁ ଦେଖିଦେବ ଦିନ ବନ୍ଧୁ ତାକୁ କୋପ କଲେ ଗନ୍ଧର୍ବେ ଗରୁଡ଼ ପକ୍ଷ ବାତେ ଉଡ଼ିଗଲେ ତାହା ଶୁଣି ସୁରପତି ସ୍ତବଧ ହୋଇଣ ମହାକ୍ରୋଧ ଭରେ ସେ ହୁକ ହୋଇ ବଚନ ଯାଅ ଡଗରା ଦେବଙ୍କୁ କହ ବେଗେ ଯାଇ ଆସନ୍ତୁ 33 କୋଟି ଦେବ ସଜ ହୋଇ ଯେ ଏତେ ବୋଲି ଇନ୍ଦ୍ର ତେଜ ସ୍ୱୟଂ ତ ସଜ ହେଲେ ଐରାବତ ହସ୍ତି ପୃଷ୍ଠେ ଯାଇନ ବସିଲେ ହେ ଭଦ୍ର করে ଧରି ଚମକାଇ ସୁରପତି ସାଜ ସାଜ ବୋଲି କରି ଡଗରେ ଡାକନ୍ତି हे बाजे चमक निशाण आदि गुरु गुरु टाण चमकी पड़िले 12 भुवन चंद्र सूर्य सहिते चारि मेघ घेनी जमन ऋत पुणी पवन बहनी एकादश रुद्र होइले एक बेले साजिले गंधर्व दिग पाल शेष कले क्षेत्र नक्षत्र आवर तिथि आदि कहरी ए जोग करण बाहार करे शस्त्र धरी बैशाख शुक्ल पंचमी तिथि गुरुवार श्रवणा नक्षत्र भोग अटे से दिनर धृति नामे जोग तई तिल जे करण नवम घरेण चंद्र विजय से दिन साज साज बोली करी स्वर्गे पड़े डाक नाना बाद्य शबदरे आकाश चमक मिले नंदन वन पासे बेगे जाई द्वारे जाइन देखती ताहा लक्ष्मी साई ए विचारती देवगण टई अज्ञात देखिबा कुआज सुरपति बड़पण हेमते मने विचारी देव भगवान पारिजात वृक्ष देव उपाड़ी बहने रखिले वृक्ष गरुड़ मत करे नहीं बईने तल उपरे विजय गोसाई प्रिया कुकोल करिण बोलती वचन शुण देवी देवगण कर बड़पण पारिजात पुष्पवन पाई पुरंदर क्रोधे आसुअछि देवी करिब समर रे मायारे विहल होई अछि वज्रधर करिब समर आसी मोहर छामुर जानिब याद देव कर बड़पण भांगी करिबि स्वर्गरे स्थान रणभण एते कविचारी करतेण चक्रधर एते कविचार करतेण चक्रधर आगु आनी थाट मान मिलिले छामुर चारि मेघ घेनी करी पवन बाहार सुनरे घोटिले जगन्नाथक उपर टक झट झट बिजुली दे हे मारे शून्य थाई प्रलय काल प्राय घोटिले को जाई बसन करती जल मिशामिशी करी वज्रपायक प्रस्तर मान जे प्रहारी बहई पवन चाष मूर्ति घेनी चाहू चाहू धकार घोटे शून्य भूमि करती गजन
हे श्री करे चक्र घेनिण देव दैत्यारी मेघଙ୍କ উপরে পেশিলে মহাক্রোধ করি চলিগলা চক্র যাই কোটি সূর্য জ্যোতি চারি মেঘ ভাজি হই গলে ছিন্ন মূর্তি হে পবন স্তম্ভিত হইলা নিউন ছাড়িলা অন্ধার দিশিলা কো আদিগমান এ অরাবত পুষ্টে বসি করে বজ্র ধরি শ্রীকৃষ্ণ চামুরে ইন্দ্র মিলে কোপ করি দুরুহু বলো ইয়ারে গৌর বাউর কিম্পা হাল হরি করু অছুয়ারে মূঢ় বসিলু মোর নন্দন বনে কাহি পাই পারিজাত পুষ্প নেবু কিম্পা মর্ত্য ভূমি দেবଙ୍କ পুষ্প নন্দন বনে সে উঠাই দেবতাଙ୍କ বিনু তাহা অনে ভোগ নাই দেবতাଙ୍କ পুষ্প কাহি নরে ভোগ হই জানি অনর্থ কর আসি স্বর্গ ভূমি ছাড়ি উড়ি পুষ্প বন বেগে থু যাও মানবর দেহ ধরি গাড়ি মানব খণ্ড খাণ্ডব বন মোহর পাণ্ডবা জহিলা নন্দন বন গোজ গরু পাশোরাতা গলা এ তুমে কি ন জানো এহা দেবতাঙ্ক বন কি পাই অনর্থ কর আসি স্বর্গ স্থান এতে কহিও যহু বেগে পুরন্দর অরাবত কন্ধে থাই সমরে বাহার ৩৩ কোটি দেবতা করে শস্ত্র ধরি বেড়িলে যাইল জগন্নাথଙ୍କୁ আবরি রে কেহি কাহার সহিতে সমরণ করি স্তবধ হইল রহি অছতি আবরি অশি সহস্র অছতি ইন্দ্রর নন্দন তাহা পছরে থাতি শস্ত্রକୁ ধরিল সে সহস্র বাবলি এব এক ইন্দ্রর নন্দন মঘবাকু পছ করিয়া পড়িলা রণে তীক্ষ্ণ নারদ এক গুণরে বসাই রে রে কার শব্দ করি বিন্ধিলা তুয়াই চলিগলা কোনা নাচ ঘোর নাদ করি ঘটিলা অন্ধকার নদী সে বনপুরী শ্রীকৃষ্ণ দেবଙ୍କ করে চক্র পুনি থিলা তহিরে বাজি সে সর বাহুরি ওইলা তাহা দেখিল হসিলে হে দেব ভগবান সমস্যা নদীয়ন্তী যে দেবଙ୍କୁ চাহিন ইন্দ্রর নন্দন দেখি পুনি কোপ কলা পরবতা নামে সর গুণে বসাইলা বইলা ভকু শত্রু অটুরে পামরা সম্ভাଳ সম্ভাଳ ଏବେ ଏ ପର୍ବତାସର ତାହା ଦେଖି ଜଗନ୍ନାଥ କୋପ ଥର ହର ଆ ଧଇଲେ ସାରଙ୍ଗ ଧନୁ করে দামୋଦର ପ୍ରଳୟ ଉତ୍ତକ ରୂପ ଧରି ଦେବ ସ୍ୱାମୀ କୋପେ ଗୁରୁତର କିବା କାଳ ସର୍ପ ଜାଣି ପର୍ବତ ସର ନିବାରି ବଜ୍ର ସର ଧରି ବେଶିଲେ ସେ ଗନ୍ଧର୍ବର ପରେ କୋପ କରି ଚଳିଗଲା সেই ସର ବିଦୁରେ বিদ্যুতে যদিনী পর্বতাসর কাটিল লুটিলা ধরণী হে পড়িলা সহস্র বার পরে বাণ যাই ফুটিগলা অক্ষ তলে লুটিলা সে মহি দেখিল ইন্দ্র দেবতা কোপ পরখর অশি সহস্র পুত্র সহ মিলিলা ছামুর মঘবাকু পছ করি পুত্রে যুদ্ধ কলে যে যাহার শস্ত্র ধরি কৃষ্ণକୁ বাঁধিলে গোটিয়ে উনা অশিয়ে সহস্র নারাচ একা বেড়েকে বিঁধিলে ইন্দ্রর তনুজ সরে দিনু পুরি গলা আহিলা অন্ধকার কিয়বা প্রলয় হেলা মহি হেলা ভারে দেখি জগন্নাথ দেব গোপে থর হর ছেদিলে কণা রাচ বিন্ধি সবু সর ক্রোধরে পেছিলে অগ্নি সর নারায়ণ শৈলে অশি সহস্র সুত ভূমি রেণ এটা দেখি ইন্দ্র দেবর নস্ফুরই কিছু বই বলই সম্পত্তি মোর নাশ হেউଅଛି ঐরাবত বিজে গজে বসি কোপে বজ্র পানি শ্রীকৃষ্ণ উপরে বজ্র প্রহারিলা আনি দেখিল শ্রী জগন্নাথ রত্নে নিবারিলে
इंद्र देवता तुम्भर टई राजन ताहा पाई तुम्भे युद्ध करिबटी पुहुन हेमंत कहिन प्रभु देव भगवान बाबल सर पेशिले इंद्र उपरेण गज उपरे पड़िला सेही शस्त्र जाई अत्यंत से गज इंद्र पड़िला कसोई बाहन भावे पुणी देव पुरंदर महाकोप माने सेही गजे फुफुकार त्रिदश देवता गण शाखा प्राय होई देखती इंद्र गोविंद युद्ध तहि रही तहु सुरपति अश्व उपरे आरोही गोविंदकर छामुरे मिलिला कजाई गोपे गुरुतर इंद्र पुत्र शोकरे पुणी धनु धरी करे बाहरे समरे सहस्रे कनारा चोदे गुणरे बसाई पुत्र मानक शोकरे विशेष चिताई ताहा देखी भगवान शंखनाद कले बाबल सर पेशिण ता सर नासिले मोहन सर श्रीकृष्ण गुणरे बसाई बिंधिले देवगण को जगन्नाथ चाई चलिला सर प्रलय काल सिद्ध जानी घोटिला अंधकार से नदी से धरणी इंद्र को मुख्य करिण सर्वदेव गहण शस्त्र छाड़ी शोइले भूमि उपरे इंद्र नईत पुणी पवन बरुण दश दिगपाल आउ नवग्रह गण काहार देहरे बे चैतन्य नाही अष्टम हुई सर्वे शोइछति भूमि हे शून्य रहीन नारद यहाँ देखुथिले तहु जशवंतीपुरे जाई न मिलिले ब्रह्मांड चरण से करी नमस्कार करपत्र जोड़ी करी कहती छामुल सुनवाहे पितामह मोहर वचन प्रसाद पड़िला देव आदि स्वर्गस्थान प्रमाद पड़िला देव आदि स्वर्गस्थान नारकापुर को विजय कले चक्रधर सेही नगर नाम अटे ज्योतिपुर घोर युद्ध करी देव दानव नासिले 16 सहस्र कन्या को द्वारका पेशिले आदिति कुंडल जल देव दंड छत्र असुरपुरे देखिले हा पद्म नेत्र अदिति स्नेह स्नेह कुंडल घेनिन स्वर्गपुरे आसुथिले गरुड़ चढ़िन हे अदिति कुंडल समर्पण देले मेलाणी मागी द्वारकापुरे आसुथिले संगरे अछती अत्राजितर नंदिनी नंदन वन वाटरे आसुथिला स्वामी पारिजात पुष्प बने देखिन श्रीधर प्रियार वचने ताहा नेले चक्रधर ताहा देखि सुरपति महाक्रोध कला देवता संगे घेनी युद्ध आरंभिला श्रीहरिको संगतरे युद्ध से हुकले 80 सहस्र नंदन समस्ते बेढ़िले ता देखि श्रीकृष्ण चक्र पेशिले कपुणी इंद्र सहित 33 कोटि देवे जानी हे ताहारी देहरे बे हे काहारी देहरे बे नाही चैतन्य क्षण देखि आसिमु कहे श्री छामुरेण ଏହା ଶୁଣି ପରମେଷ୍ଟି ମନରେ ବିଷାଦ ତତ୍କ୍ଷଣେ ମିଳିଲେ ଯାଇ ଯୁଦ୍ଧ ଭୂମି ମଧ୍ୟ ଦେଖିଲେ ଅଚେତ ଦେବଗଣ ତହିଁ ଶୋଇ ହୋଇ ଗରୁଡ଼ ଉପରେ ବିଜେ ଜଗତର ସାଇ ଗୁରୁ ଦେଖିଣ ବ୍ରହ୍ମ ପାଦେ ପ୍ରଣମିତ କର ଦେଇ ଲଗାଇଲେ ଶ୍ରୀଚରଣେ ମାଥ କରପତ୍ର ଜଡ଼ିତ বইলা বচন জয় জয় জগন্নাথ জগত জীবন মহিষা সাগর দেব প্রয়ান্তকারী ভাড়া নিবারণ হব তারে যে তোহরি মহিমা সাগর দেব ভক্ত সুদর চতুর মুখে তু স্তুতি করে বেদর তোর সচিলা নাথ টই ত্রিদশ তুনাথ সকল ভুবনরে পরকাশ চন্দ্র সূর্য আদি করি দেবগণ যেতে তোর সচিলার সিনা অটতি সমস্তে সুরপতি এবে কোপ কলা তোর তহি তোর সচিলার দ্রব্য নেউথিলু তুহি
हे প্রণমিত কলে শ্রী চামুরেণ অষ্টকর নিবেশিলে শির উপরেণ প্রজাপতির বিজয় দেখি ভগবান মন্দ হাস পরকাশী কহନ୍ତି বচন বলতি শুণ ভো পিতা মোহর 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 বচন হে জ্ঞান হারি মন্দ বুদ্ধি ভলা ইন্দ্র পুণ রে তোহর স্তুতিরে মুহি দয়া কলি তারে দেবতা মানকু ঘেনি চল নিজ পুরে এতে কবলিণ তং দেব ভগবান চাহিলে অমৃত নয়নরে তৎক্ষণ ত্রিদশ দেবতা গণ জীবন পাইলে করপত্র যোড়ি উভা ছামুরে রহিলে জয় জয় শবদরে পুরে স্বর্গপুর যে যাহার স্তুতি মান করନ୍ତି ছামুর শ্রী সারলা দাস শূদ্র মুনি ভাবে মন ভো মহাপ্রভু হইবা মতে পরশন ঢঙ্করপুর আসিনী নাম শ্রী দেওচণ্ডী মোহর বিপত্তি মাগো হইবাক খণ্ডী নারক সহিত যে পারি জাতক গহণ শুনিব জনে তর মায়া সংসার পুণ পুଣି ବିଲଙ୍କ ଦେଶର ଯେ ନରପତି ଭଗତୀଙ୍କ ଚରଣରେ କଲାକ ଭକତି ଭଉଣୀ କହ ସେ ମଧ୍ୟ ପର୍ବର ଚରିତ ପାରିଜାତ ହରଣ ସର୍ବତ୍ର ସେଠାରେ କେବଳ କୃତ୍ୟ କଲେ ଭଗବାନ ଏହା ମତେ ବୁଝାଇନ କହିବାକୁ ପୁଣ କହନ୍ତି ଅଗତି ମୁନି মহাবিজ্ঞাবত শুণ এক মনে মধ্য পর্বর চরিত দেবতাଙ୍କୁ জীবদান দেই ভগবান ব্রহ্মাଙ୍କୁ বইলে তুম্ভে যাও নিজ স্থান পারিজাতক ঘেনিলে প্রিয়া স্নেহ পাই দ্বারকাକୁ বিজে কলে ব্রহ্মাণ্ড গোসাই পথরে যাতে শঙ্খনাদ ঘন ঘন দ্বারকা সভারে যাই বিজে ভগবান দেখিল সানন্দ হেলে পুরবাসী জন 7 বর্ষ যাদব যে মিলিলে বহন উগ্রসেন আদি পুণি উদ্ধব সাত্যকী শ্রীকৃষ্ণ ছামুরে আসি দর্শন করতি সমস্ত কুচেষ করি দেব ভগবান সাত্যকী কুচাই পুণি কহিলে বচন শুণরে বাবু সাত্যকী মোহর উদ্যত স্বর্গর আনিଅଛି বৃক্ষ ପାରିଜାତ উপবনে ଏହାକୁ ତୁ ରୂପ ବେଗେ ନେଇ ସ୍ୱର୍ଗର ବୃକ୍ଷ ଏହା ମର୍ତ୍ତ୍ୟ ପୁରେ ନାହିଁ ଇନ୍ଦ୍ର ଦେବାଦୀ ହୋଇଲା ଇନ୍ଦ୍ର ବିବାଦୀ ହୋଇଲା ଏହି ପୁଷ୍ପ ପାଇଁ ସାତ୍ୟକୀର করে ଦେଲେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ଯୁବତୀଙ୍କ ପୁରେ ବିଜେ କଲେ ଭଗବାନ ଅଷ୍ଟପାଟ ବଂଶୀ ତାଙ୍କୁ କଲେ ଦରଦର୍ଶନ ସୁବର୍ଣ୍ଣର ଥାଳିରେ ଯେ ଦୁର୍ବାକ୍ଷତି ଘେନି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ବନ୍ଦାଇଲେ ଆନନ୍ଦେ କାମିନୀ ଜୟ ଜୟ ଶବ୍ଦେ ହୁଳହୁଳି ଦେଇ ନାରାୟଣ ଆନନ୍ଦେ ବିଜୟ ସତ୍ୟ ଭାମଙ୍କ ଭୁବନ ମାଜଣା ମଣି ଶେଷ କଲେ ଭଗବାନ ଶୋଇଲେ ସତ୍ୟ ଶ୍ରୀ ସତ୍ୟ ଭାମା ତୁଲେ ପଙ୍ଗୁଲ୍ୟ ଅଙ୍କିଣ শৈলে শ্রী সত্য ভামা তুলে পলঙ্কিণ এঠু অনন্তরে পুଣି পাইলা রজনী দেবতাଙ୍କ আড়ে শুভে শঙ্খ ধ্বনি উঠিলে নিদ্রাতে ঋণ দেব ভগবান উদ্ধব পুরাই পুଣି কহନ୍ତି বচন হে বারুণা বন্দে বহন হই তুহি যাও মোহর বারতা বেগে পাণ্ডবଙ୍କୁ কহ যুধিষ্ঠির ঠাকুরଙ୍କୁ দুর্বাক্ষত দেই আন পার্থକୁ বিবাহে উৎসব বলি কহি আজ্ঞা পাইল উদ্ধব বেগে চলিগলা বারুণাবন্তরে যাই প্রবেশ হইলা যুধিষ্ঠিরଙ୍କ চরণে প্রণাম করিলা শ্রীকৃষ্ণଙ୍କ আজ্ঞা মতে দুর্বাক্ষত দেলা বিবাহ উৎসব হেব দ্বারকা ভুবন অর্জুনକୁ পেশ দেব সঙ্গে তেণ
हे ଶୁଣି ଯୁଧିଷ୍ଠି ସହଦେବ ମୁଖ ଚାହିଁ କି ପାଇଁ ଲୋଡ଼ନ୍ତି ବାବୁ ପାର୍ଥେ ଯଦୁ ଚାହିଁ ସହଦେବ ଏ ସନକ ଠାକୁରଙ୍କୁ ଠାକୁର ଶୁଣି କରପତ୍ର ଯୋଡ଼ି କରି କହେ ଗୁଣମଣି ନାରକା କୁମାରୀ 16 ସହସ୍ର କନ୍ୟା ଆଣି ଦ୍ୱାରକା ବିଜୟ କରିଛନ୍ତି ଚକ୍ରପାଣି କନ୍ୟାଗଣଙ୍କର ହେବ ବିବାହ ଉତ୍ସବ ତେଣୁ କରି ପାର୍ଥେ ଲୋଡ଼ା ଅଛନ୍ତି ବାସୁଦେବ ଯୁଧିଷ୍ଠି ଦେବ ଅର୍ଜୁନକୁ ଚାହିଁ ଶ୍ରୀହରିକୁ ଦେଖ ବାବୁ ଦ୍ୱାରକାକୁ ଯାଇ ଆଜ୍ଞା ପାଇଣ ବାହାର ବେଗେ ଧନୁଧର ଉଦ୍ଧବ ସଙ୍ଗେ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାରକା ନଗର ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଦେବ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ସାତ୍ୟକୀ ମୁଖକୁ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ବଚନ ରାଜାମାନଙ୍କୁ ଯାଇଣ ନିମନ୍ତ୍ରଣ କର ବିବାହ ଉତ୍ସବ ହେବ ଦ୍ୱାରକା ନଗର ପୂର୍ବ ପଶ୍ଚିମ ଆବର ଉତ୍ତର ଦକ୍ଷିଣ ଚାରି ଦିଗେ ବେଗେ ଦୂତ ପେଶିଲେ ବହନ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ପୂର୍ବକୁ ଗଲା ସାତ୍ୟକୀ ଦକ୍ଷିଣ ଅନିରୁଦ୍ଧ ଜମ୍ବବେୟ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଦୁର୍ବାକ୍ଷତ ମାନ ଦେଇ କଲେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଆନନ୍ଦେ ଆସନ୍ତି ସର୍ବେ ଦ୍ୱାରକା ଭୁବନ ରାଜାମାନଙ୍କୁ ଆସନ ଦିଏ ଉଗ୍ରସେନ ବସିଲେ ପୂଜା ଗୌରବ ପାଇ ରାଜାମାନ ଆଜ୍ଞା ପାଇଣ ଆସନ୍ତି ସର୍ବରାଜା ପୁଣି ଦୁଇଟା ମାନଙ୍କୁ ବିବାହ ହେବେ ଚକ୍ରପାଣି हे समदंड विवाहर जोगाड़ घेनिन द्वारकापुरे मिलिले सकल राजन देखिण आनंद हेले प्रभु चक्रपाणी जे जहा अनुरूपे ठाब देले आनी लागिले शत वृद्ध 10 सुपकार रांधना विधि करती अमृत जोगाड़ ए जो रंगिले से मंगल विधान हुड़ हुड़ी देले सर्वे पुर नारी गण बाजई बाजणा मान अति गुरु टाण आबर राजा मान को बाजणा मिशीन हे स्वर्ग पुरिला सबदे कंपे बसुमती देवगण घेनी विजय कले सुरपति ऋषिगण सेठारे जे मिलिले कवासी देखि पूजा कले ताकू देव हृषिकेशी जानिथिले देउ 16 सहस्र कन्या गण जे जहार अनुरूपे देइछंती स्थान आसिले 64 कोटी स्वर्ग विलासिनी करुछंती नृत्य गीत सुस्वरे गायणी सुस्वरे सर्वनायिका हुलहुली देले आबर जे जय जय शब्द उच्चारिले हे छाया मंडपे विजय कले भगवान कन्या को सुबेश करुछंती नारी गण देले राजा मानकु जे जहा कन्या ने ऋषिगण देव वाक्य उच्चारती तही जो परिअटे देव विहित विधान श्री कृष्ण को राजा माने देले कन्यादान नाना यौतुक मान देले राजा गण एमते शेष होइला विभार विधान धैले 16 सहस्र रूप भगवान मिलिले जाइन कन्या मानक भवन एथु अनंतरे पुणी पाहिला रजनी सज्जा त्याग करिले जे प्रभु चक्रपाणी राजार दर्शन कले श्री छामुरे जाई अक्षत नहीं विदाय कले जदु साई चारि दिगरे जे सर्व राजा आसीथिले मेलाणी मागी जे जहा भुवन को गले अर्जुन को चाही कहउछंती भगवान ज्योतिषपुरे नारका असुरर स्थान बहुरुद्ध मोर संगे कला कसुर चक्र पेशिण काटिला मुहि तार शिर चक्र पेशिण काटिली मुहि तार शिर अदिति माता कुंडल घेनी स्वर्गे गली लेउटी नंदन वन बाटरे ओइली
पारिजात पुष्प देखी देवी सत्यभामा से पुष्प नेबाकू तार होइला कामना ताहानते सब देव कोप कहला बहु समर ताहार मोहर होइला मोहना शरण दास हेले देवगण ब्रह्मा आसीन ताहाकू देले जीवदान तहु द्वारकापुरकू ओइल मुहि बहुत श्रद्धा तोते देखिबार पाई तुहिरे अर्जुन अटु मोर प्राण मोर पंच प्राण न देखिले तोते स्थिरे नहे मोर मोहन द्वारकार दिना केते रही किना बाबू ए जेते शपथ मोर तोर सिना सबू शुण अर्जुन कहे जोड़िबेनि पानी ठाकुर को आज्ञा नहीं जीवी एही क्षणी संभाषण करी प्रभु ताकू कोल कले अक्षत घेनिन पाठ वारुणाकू गले आज जेते जेते ऋषिगण तही आसीथिले मेलाणी पाई से जहा स्थान कु चलिले आबर इंद्र प्रमुख देवगण जेते मेलाणी पाइन सर्वे चलिले तुरिते हारहिले आनंद द्वार कारे भगवान श्री शूद्र श्री कृष्ण को चरण शरण जे श्री मुनि श्री कृष्ण को चरण